भगवान हे भगवान, अरे का कहल जाई, साला बहुत दिक्कत बा। प्रणाम प्रणाम, बैठा बाबू, का हाल चाल हो? सब ठीक बा। ठीक बा। दुआ सब। अच्छा हऊ चेक कैनी है? कौन? हऊ एगो थी वृद्धा पेंशन वाला डलवा देनी है राउर। अच्छा, अकाउंट में? हाँ हाँ उहे। अच्छा किसान वाला उहो 2000 रुपये डलवा दिले बानी। अच्छा अच्छा अच्छा। क्षतिपूर्ति? क्षतिपूर्ति वाला अभी कुछ दिन में आइए जाई। अच्छा, वो आ जाई। हाँ उहो अभी अच्छा, मैंने तू ही डलवाला? हम ही डलवाई। तू ही डलवाला है बाबू? अच्छा, ये बता, मोदी जी तार फूफा लागेले कि मौसा लागेले कि तू मोदी जी के का हुआ कि मैंने तू डलवाला? तू ही कहला है तो डलले है का मोदी जी? ना, मोदी जी हमरा कहला से नहीं खन डलले ना, मैंने ये कहत नहीं कि तू जे आके कहत तरह कि हम डलवा देनी। हाँ बाबू, अच्छा ये बताओ कि ते का हवे हैं? ते डलवौले ह, ते हमारा खाली अकाउंट में डलवौले ह? अरे जब वो तो सब केहू जानता है कि 60 साल उम्र हो तो वृद्धा पेंशन हो जाए के बा। कोनो इंटरनेट वाला के लगे जो कंप्यूटर लेके बैठल बा, चल जाइबा में तो तू फार्म अपन अप्लाई करबा में हो जाई हैं। तो तू हमरा के जे कहत कि हम डलवाऊनी है, साले मोदी के तू का हुआ? भतीजा हुआ कि भाई हुआ कि तू उनकर बेटा हुआ कि का हुआ हैं? तू जे है अप्लाई करे हमरा के आवत है कि हम डलवा देनी है? यही तो नियम है, वो तो आइए जाए के बाटे हैं। तू डलवाइबा चाहे ना डलवा, तू का चाहत मैंने का कहे आई बड़ा मैंने हमरा के तू? ए बाबू मंगरू है ना, सुन तो है ना, सुन बैठ, ए बैठ जा, है आओ का हो गइल? काहे हो गइल मुखिया जी? सुन हाँ बबुआ, अच्छा ये बताओ कि लोग आके कहता हमरा के कि वृद्धा पेंशनवा अकाउंटवा में चेक कर ली है, डलवा देनी है। अरे ये लोग के का हमको ये ना हाँ कहते है कि हाउ जौन बा क्षतिपूर्ति वाला कुछ दिन में आ जाई, इनकरो आ जाए। हाँ फलानावा आ जाई, वो डलवा दिले मैंने चेक कर। मैंने बुझा तक उनका घरे होता है। ठीक बात ना अरे जानता नहीं। अच्छा ये बताओ, तेहू मुखिया प्रत्याशी हवे, रुकुंदीपुर से ते लौट नु? जी बाबू, हमरा सब पता चलेला। बताव, तू सब वृद्ध लोग के चश्मा बनवौला है, आँख बनवौला है, जे अपना घर दुआर के बेटा पतोह के बढ़िया से ना देख पाओत रहा, खाना सामान्य अच्छा ही देख ना पाओत रहा कि का हमरा खाए के मिलल बा, एगो रोटी बाकी 2 गो रोटी बाटे, ना देख पाओत रहा। इतना अच्छा काम करवले हते, आँख बनवा दिले। अब लोग देखो था कि आह बाबू इस सेम के तरकारी है, हमरा कोहड़ा के तरकारी मिलल बाटे, हमरा आलू दम मिलल बाटे, 3 गो रोटी बाकी 2 गो रोटी बा, तनी भातो खा लेती, आरवा कि उसीना है। बेटा पतो पोता नाती के मुंह देख के खिलावता कोइला हनु। तो तू तो ना कहे गइला है कि हम तारा खवा हम ही बनवनी है तब। अरे तो मान ला सेवा नु है, तो सेवा नु आदमी। अच्छा ये बताओ, कमर बटले ते केहू से कहली कि हम कमर बटनी? अच्छा कहाला के कौन जरूरी बा? एगो बात बता, तो इस साला कहे आके कहता है कि हम पैसा डलवा दे, बुझाता है अपना दादा के यहाँ से डलवा दे सारे। अरे जानते नहीं साला तो देखिए अपने दादा के डलवाते। अब यह लोगवा कहता है कि विजेंद्र अगर एगो कमर देले हैं तो तू लोग शिकायत काहे करता रहा? तारा लोग के बात 4 गो कमर दे दलो, देवे के चाहिए। मान ली आँख बनवैले हैं, औरो तो रोग बावे लोग के भइल बावे, उल तू लोग करवा दलो। हाँ भाई, ई थोड़े बाकी जाके शिकायत करो, ई करत ई काम चली। आई जानता नहीं, नया ट्रेंड चलल बा, अपना बगली से तो 1 रुपया ये लोग खर्चा ना करी, ये लोग ज्यादा से ज्यादा दारू में खर्चा करी, मुर्गा में खर्चा करी, है नीमन चीज में तो खर्चा ना करी। वही मर्द के 1000 रुपया के दारू पिया दिलो, लेकिन ई ना सोची लो कि ओकरा घर में ओकर माई बहिन ओकर बेटी सब लोग बा, ओकरा 100 गो रुपया घर में जाई, बताओ फल मून चाहे सब्जी चाहे कुछ लड़का के 2 गो कॉपी किना जाए तो लड़का फर्स्ट क्लास से अपने स्कूल में पास कर जाइए, ऑफिसर बन जाए तो जीवन भर स्वर्ग में एकदम। हमनी के तो चाहते सन कि ऐसा बेसिक काम करे सन, लड़का के पढ़ाई खातिर काम कर दी सन, स्वास्थ्य खातिर काम कर दी सन, कुछ ऐसा काम कर दिया कि वो परिवार के सुख होके, त्वरित सुख ना होके। आई का करता सन कि वृद्धा पेंशन करता, सब लोग मालूम है कहीं से भराई आ जाई। एगो ना एगो कहत रुआइल नु, लेकिन पीछे से 2 और रहे सन, पता बाकी ना ला भोरे से चौथा रहा, चौथा ही प्रत्याशी रहा, चौथा रहा कहे वाला बुहुअरा के यहाँ से ओकर भतीजवा भोरे ही आई रहा कि बाबा डलवा दिया बा।
अच्छा हम कहनी कि रे साला ई का डलवा दिया हम का तो कहल कि वृद्धा पेंशन चेक कर ले बुझाते कि मैंने अपना घर से खेत बेच के ले आइल बड़े इनकर बहन होई हमारे मोदी जी हां तू डलवाइले उ है दोसर एगो आइल ह और पश्चिम टोला वाला उ कहता देख ले डलवा दिया अरे ऐसा तो अगर एक आदमी डलवावे लगो तो 400 रुपया बात 400 के 1600 हो जाए चाहिए अकाउंट में हमरा तब ये न अरे कहीं मत कनी जान का सरकार की यहाँ से कनी का करता रसन एकनी के पहले राशन कार्ड बनवावे खातिर पैसा लेता रसन फार्म लेता रसन आ जब जीत जाता रसन तो एकनी के रीजन में 1000 राशन कार्ड कट जाता नाम कटवा देता रसन कि अगला बार फेन खड़ा होइसन तो उहे नामवा फेन जोड़वावे के नाम पर पैसो लेवे के बा वोटो लेवे के बा हे भगवान ई तो ये लोग के काम बावे काम यहाँ अच्छा करे के लोग फेर में नहीं थे अच्छा ई बाबू तरा निके बुझात आजकल सब जुड़ गइल बा मोबाइल से नंबर से जुट गइल बा आधार कार्ड से सब चीज जान तड़ा चौथा जना आइले नु कहे अब पता लागल कि 10:15 बजे एक्यूरेट जोन बैठे 10:10 बजे हमरा मोबाइल में मैसेज आ गइल बा तो उ जानता नहीं केहू के मैसेज बाद पढ़ लेता रसन पैसा आ गइल तो कहत फिरता रसन ए पैसा आ गइल उहे ना अभी राउर नामा बा हां तो इहो न पूछेला कि हमार नामवा व्हाट्सएप के ग्रुप पर डाला तरह कि इनकरा के फलाना के हम वृद्धा पेंशन दिलवानी विधवा पेंशन दिलवानी लांगड़ा पेंशन दिलवानी उनकर नाम देता रहे तो उनकरा से पूछेला कि प्रत्याशी जी राउर माइयो के तो वृद्धा पेंशन आवता विधवा पेंशन आवता हां उनकर नामवा काहे नहीं व्हाट्सएप पर दे फेसबुक पर दे उनकर काहे नहीं उनकर तो देव के चाहिए अरे बाप रे ई अब आइलो नु कहे कि वृद्धा पेंशन करा देनी ह तो कहम कि व्हाट्सएप के ग्रुपवा में अपना माइयो के नामवा डाल दो उनको तो मिलता हां ठीक कहली सब बाबू जाए हम ताहरा से बहुत संतुष्ट बनी बाबू हम ठीक काम करत नहीं बाबू हाथना काम कैली स आ हाथना करते बाड़ एको बेर तू जोन बाटे केहू के कहे ना गइल कि डलवा देनी हां अभी तक तो हम अपना रुकुंदीपुर पंचायत में वोटे नहीं मांगत हम कहनी कि करे दी लोगी अगर हम वो लायक होखे मुहगर मुखिया चाहिए अगर बोले वाला चाहिए अगर ऐसा मुखिया चाहिए जौन रुकुंदीपुर पंचायत के फेन उहे शान लेके आ जाओ पहले सिवान जिला के शान रहल रुकुंदीपुर आज कुछ के चलते मैंने कहीं न गर्त में चल गए आदमी बोल नहीं के सकत बे छोड़ा ना हमार बाबूजी हमार बाबा कहत रहे हा ये जिला में रुकुंदीपुर के स्थान जौन रहे तो हम एक नंबर है हमनी के सिवान चल जाई सब बाजारी करे हमनी के महाराजगंज आदमी निकल जावा खाली के सुन लियो कि रुकुंदीपुर के हमें तो वो जैसे साइड हो जाओ आज रुकुंदीपुर पंचायत के पहले पंचायती करे 10 पंचायत में आदमी जाओ रुकुंदीपुर के मुखिया इज्जत से लोग बैठाओ दरोगा बैठाओ वीडियो बैठाओ सब लोग बैठावे आज का बा कि रुकुंदीपुर पंचायत में मुखिया पंचायती छोड़ के भाग जाता रहा दोसर आदमी दोसर पंचायत के आके पंचायती करता तो बताइए कितना दुर्भाग्य के चीज बा रुकुंदीपुर बाबू ये के लौटा दे बाबू अब किर लौटाए दाऊ आशीर्वाद रही नु अब किर ऐसन लेके आए रुकुंदीपुर के अखाड़ा खानी फेन नाम रोशन हो बाबू बस आशीर्वाद दी ना एकदम बाबू ठीक बच्चा ठीक बाबू ऐसन तक क्लास जरूर ली ना बाबू क्लास कर ली है सारे लोग के हम बताओ बनिया ना जाओ लो तनी आ जाओ लोग बुझाता कि अपना बहनोई के अकाउंट खोलो ले सारे आवलो सारे बताओ तनी कुकुर लोग बुझाता कि तारा दादा के यहाँ से पैसा होता साले एहसान करता लोग आके कि आ गइल ह देखनी हां भेजवा देनी है ए सर ते का भेजबे रे साला हैं कुकुर सारे